दया दश चौला थोपुनी निसे च्यानुतक जुइगु वज्रयोगिनी उग्रतारा देव भासुखा माजुया जात्रा ए जिल्ला या उत्तर पश्चिम लागा सको देशे तजिक हना चुङ्गुदु कोरोना भाइरस कोभिड-19 दोस्रो लहर या नु फेरेन खने दसेली सोनेगया सोंगु जिल्ला लकडाउन जुया चंगु जुसान सकोय थासा मदिक जात्रा ह्याना चंगुदु तुसी कोरोना भाइरस या संक्रमण बचे द्वित स्वास्थ्य सुरक्षा या मापदण्ड पालना याना सकोय ख यात्रा सुरु यानागु थका शंखरापुर नगरपालिका दाबी यागुदु जुजु शङ्खदेव या पाले कलिगत सम्बत 1818 निसे सुरु जुगु ऐतिहासिक धार्मिक व सांस्कृतिक दृष्टि महत्व जागु जात्रा थगुने कोरोना पाखे बचे जुइत तगु लकडाउन या कारण स्थगित जुगु ख जात्रा हरेक देख नियगु मिटर फरक तया यागु व चलाखु टोल सुधार समिति मास्क व सैनिटाइजर न इनागु थका वज्रयोगिनी जात्रा व्यवस्थापन समिति थागुदु चौलाका अष्टमी तक जुइगु थो जात्रा वज्रयोगिनी उग्रतारा भासुखा माजु चैत्य फरदा सिंगिनी व बेग्रिनी देहया त पेंगु खटे तया जात्रा याइगु परम्परा दु श्री सोसदम मल्याक ताहाकगु इतिहास दुगु जात्रा शंखरापुर नगरपालिका 4, 7 व 8 या दथुई दुगु वज्रयोगिनी देगले खगु बिया सकोया चागु त्वा मध्ये पेंगु त्वाले तैगु ख तुसी चलाखु त्वाया हेलुवा वज्रयोगिनी जात्रा मूल व्यवस्थापन समिति मार्फत जात्रा सञ्चालन जिया चंगु ख